दुर्भाटच्या इंग्लिश हायस्कुलाक 50 वर्सां पुराय जातात। ह्या निमतान 17, 18, 19 डिसेंबराक कार्यावळ जातली। ह्या सुवाळ्याक राज्यपाल मृदुला सिन्हा, आयुष मंत्री श्रीपाद नाईक आणि हेर मानेस्त हजर आशिल्ले। आर्डिक्स गुवाहाटी दुर्भाटच्यान महेंद्र गांवकार। या शाळेत शिकून गेल्ले बरेच विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रांत आपले करियर केले। काही विद्यार्थी डॉक्टर्स, इंजिनियर्स, म्युझिशियन, आर्टिस्ट, नॅशनल लेवल स्पोर्ट्समॅन जाल्यात। आज या शाळेची स्वतंत्र इमारत आसा, तसेच एक बरो व्हडलो हॉल आसा and it has got well equipped laboratory and library. 3 दिवसाच्या या सोहळ्यात प्रगत कार्यक्रमाचे उद्घाटन गोयचे हॉनरेबल गव्हर्नर डॉक्टर मृदुला सिन्हा करतले। ह्या पंचक्रोशीन जितके लोक रावता त्यांना आता इंजिनियर आणि डॉक्टर करून आमचे IAS त्या ऑफिसराचे आमचो उद्देश असतो आणि हे आम्ही करून दाखयतले। आता बरेचसे जे आगापूरच्या पथान कासवाडा दुर्भाटच्या पथांचे सगळे शिकलेले लोक एक जाल्ले आसात आणि फुडें आमचो जी जबाबदारी आसा ती त्या जाणटेल्यांनी आमकां शिक्षीत करपाक तयारी केल्ली। आता आमची जबाबदारी आसा फुडले पिळगेन जे आसा ते व्हडले ऑफिसर करपाचे, व्हडले टॉप एज्युकेशन तांकां दिवपाची ही आमची जबाबदारी आसा। ताजे नंतर आमी 28 नोव्हेंबर 2017 आगापूर आणि दुर्भाट ज्या स्कुलाचे पेरंट आसात त्या पेरंटाक लागून एक पाककला स्पर्धा आयोजीत केली जी शाळेंत जाली, शारदा हायस्कूल। आणि ह्या स्पर्धेत जवळ जवळ 88 टीमी पार्टिसिपेट जाल्ली।